మిత్రులందరికీ శుభోదయం అండి. బ్రహ్మగాయత్రి యజ్ఞానికి స్వాగతం, సుస్వాగతం. రోజులాగానే ఈ రోజు కూడా మనం చక్కగా కూర్చొని సత్యలోకంలో ఉన్నటువంటి ఆ బ్రహ్మదేవుల వారికి జ్ఞానాన్ని మనకు అనుగ్రహించి బ్రహ్మ జ్ఞానాన్ని కలిగజేసేటటువంటి ఆ జ్ఞాన సరస్వతి తల్లికి, వేదమాత అయినటువంటి వేద గాయత్రి తల్లికి మనం మనస్ఫూర్తిగా నమస్కరించుకొని ఈ మెడిటేషన్ మొదలు పెట్టుకుందాం. దేవఋషి అయినటువంటి నారద మహర్షి యొక్క సారథ్యంలో మన పూర్ణాత్మ సహాయంతో, శక్తి గణపతి యొక్క సహాయంతో ఈ రోజు నుండి మనం చేసే ఈ ధ్యాన యజ్ఞానికి, ఈ మెడిటేషన్కి మనకి శక్తిని ఇవ్వటం కోసం మరింతగా శక్తి గణపతి దేవుని వారు కూడాను మనకి అనుగ్రహాన్ని చూపించారు. ఈ రోజు నుంచి శక్తి గణపతి దేవుని యొక్క ఎనర్జీని కూడాను మనం మరింత శక్తివంతులుగా, జ్ఞానవంతులుగా ఉండటానికి, సత్యలోకంలో ఉన్నటువంటి ఆ సత్యమైనటువంటి ఎనర్జీని, సత్యమైన ఎనర్జీని ధర్మ సంస్థాపన కోసం, భూమి మీద సత్యయుగ స్థాపన కోసం మన ద్వారా భూమండలం మీదకి ఆహ్వానించుకుంటున్నాం. మనలోకి వచ్చినటువంటి ఈ ఎనర్జీని ఈ భూమండలం మొత్తం మీదకి వ్యాపింపచేసి సంపూర్ణంగా ఈ ఎర్త్ అవటం కోసం అందరూ కూడా ఎన్లైట్ అయ్యి స్నేహభావంతో ఒకళ్ళకొకళ్ళు ఒక కుటుంబ సభ్యుల్లాగా ఉండటం కోసం మోహాన్ని, మదాన్ని, మాత్సర్యాన్ని, స్వార్థాన్ని వదిలి న్యాయబద్ధంగా, ధర్మబద్ధంగా జీవించడం కోసం సత్యలోకంలో ఉన్నటువంటి ఈ హైయెస్ట్ డివైన్ ఎనర్జీని ఈ భూమి మీదకి వ్యాపింపచేస్తున్నాం. మన అందరము కూడా ఒక దృఢ సంకల్పంతో సత్యయుగ స్థాపన కోసం ఈ యజ్ఞాన్ని నిర్విఘ్నంగా చేస్తున్నాం. అందుకనే మనకి శక్తి గణపతి దేవుని యొక్క సహాయం కూడా సంపూర్ణంగా లభిస్తుంది. మీరు మీ క్రిస్టల్స్ ని దగ్గర పెట్టుకోండి, కాళ్ళు క్రాస్ చేసుకోండి, వేళ్లలో వేళ్ళు పెట్టుకొని మన తలపైన 5 అడుగుల కంటే కూడా ఇంకా ఎక్కువ హైట్ లో ఉన్న 203వ చక్ర లెవెల్ నుంచి ఒక్కొక్క చక్రా నుంచి ఆ ఎనర్జీ కిందకి పాస్ అవుతూ మన క్రౌన్ చక్రాలోకి, మన ఆజ్ఞా చక్రాలోకి, మన థ్రోట్ చక్రాలోకి, మన బ్యాక్ హార్ట్ చక్రాలోకి, బ్యాక్ హార్ట్ చక్రా నుండి ఫ్రంట్ హార్ట్ చక్రాలోకి, మన మణిపుర చక్రాలోకి, ఆ మణిపుర చక్రాల్లో ఉన్న ప్రతి పొరలోకి, అరల్లోకి మనం సంపూర్ణమైనటువంటి బ్రహ్మ జ్ఞానాన్ని పొందటానికి, మంచి ఫ్యామిలీ లైఫ్ని, సంతోషకరమైన జీవితాన్ని ఎంజాయ్ చేయటానికి, మనకి ఎంతైతే ఆర్థిక పరమైన అవసరం ఉందో ఒక హ్యాపీగా లైఫ్ని లీడ్ చేయడానికి, దానికి తగినంతటువంటి ఫైనాన్షియల్ పొజిషన్ని, స్టేటస్ని కూడా పొందటానికి మన మణిపుర చక్రాలోకి ఈ ఎనర్జీని సంపూర్ణంగా ఆహ్వానించుకుంటున్నాం. అలాగే మన స్వాదిష్టాన చక్రాల్లోకి మంచి సంతానాన్ని కలిగి ఉండటానికి, కలిగి ఉన్న సంతానాన్ని మంచి ప్రవర్తనతో మంచి మార్గంలో ఉండటానికి, మన మూలాధార చక్రాల్లోకి, మన అరికాళ్ళల్లో ఉన్నటువంటి మైనర్ చక్రాస్ లోకి, అరచేతుల్లో ఉన్నటువంటి మైనర్ చక్రాస్ లోకి ఈ ఎనర్జీని, సత్యలోకంలో ఉన్నటువంటి ఈ హైయెస్ట్ డివైన్ ఎనర్జీని, భూమండలాన్ని క్లీనింగ్ చేయడానికి ఎవరైతే మాస్టర్స్ ఉన్నారో వాళ్ళందరి యొక్క సహాయ సహకారాలతోటి మనం ఈ మెడిటేషన్ నిర్విఘ్నంగా జరుపుకుందాం. నెమ్మదిగా కాళ్ళు క్రాస్ చేసుకోండి, వేళ్లలో వేడి పెట్టుకోండి, నెమ్మదిగా కళ్ళు మూసుకొని ఓంకారాన్ని చెప్పుకొని ధ్యానాన్ని బిగించేద్దాం. ఓ
ओ ओ ओ ఫ్రెండ్స్, మీరు 5 అడుగుల హైట్ పైన దృష్టి పెట్టండి. చాలా బ్రైట్ గా ఉన్నటువంటి హైయెస్ట్ డివైన్ ఎనర్జీ సత్యలోకం నుంచి ఒక్కొక్క చక్ర లెవెల్ నుంచి కిందకి మన క్రౌన్ చక్రాల్లోకి, అక్కడ నుండి మిగిలిన చక్రాస్లోకి శక్తి గణపతి యొక్క సహాయంతో మన అణువు పరమాణువుల్లోకి కూడా ప్రసరిస్తుంది. ओम वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। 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 ओम वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्।
ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्मः प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि
तन्नो ब्रह्मप्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। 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 ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु।
ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। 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 ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि
तन्नोऽब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नोऽब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नोऽब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नोऽब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म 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 प्रचोदयात्।
ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि
तन्नोद्ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नोद्ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नोद्ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म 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 प्रचोदयातु।
ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। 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 ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि
तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्।
ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि
तन्नोद्ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म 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 प्रचोदयातु।
ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। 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 ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि
तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु। ॐ वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयातु।